पाकिस्तान भी तो मार, पाकिस्तान करते दूसरी जगह जा रहा। अंग्रेजां की आजादी में जद इनका साथ दिया, फिर मैं भाई थे जद तो साथ दिया। मुसलमान घणखरे मारे में तो बने हुए हैं। कोई किसी चीज की न्यू कोनी थी, ना बड़ापण था। इब तो हर जाति में बड़ापण हो गया। ओ सोचा मैं बड़ा, ओ सोचा मैं बड़ा, ओ सोचा मैं बड़ा। पहले ये चीज नहीं थी, पहले चीज थी मान मर्यादा। ये जो नगर है कलायत, हाँ जी। इसमें कितने घर थे मुसलमानां का? भाईचारा कैसा था? माँ ने माँ समझे थे, बहन ने बहन समझे थे, बेटी ने बेटी समझे थे। एक वक्त इसा आया था, इस हिंदू मुस्लिम में ऐसी दराड़ पड़ी थी, जिसने के देश का नाश कर दिया। नहीं तो म्हारा देश बहुत ऊंचा होता। अभी तो गए हुए तुम्हारे हैं, खून तो एक ही है। बिल्कुल नहीं है। न्यू कह कर उसका पहरा दिए करे था ना भाई, इस घर का अन्न पानी करा दिया। अच्छा, आजकल इसे हो रहे हैं, मन करे जड़ा खावे पीवे, ओठी मन करे माड़ा कर दे। नमस्कार दोस्तों, मैं कुलदीप सिंह आपका स्वागत करता हूं। आज हम बातचीत करेंगे एक बुजुर्ग से, एक उम्रदराज इंसान से, जिसके पास जीवन का एक तजर्बा है, जिन्होंने एक उम्र को जिया है, पुराने जमाने को देखा है, अपने बुजुर्गों से भी पुराने लोक मूल्यों को समझा है, सीखा है और जिया है। ये बुजुर्ग हमारे समाज की धरोहर हैं। इनके पास अनुभव का अथाह भंडार है। इन बुजुर्गों के पास बैठने से हमें बहुत से कीमती सबक मिलते हैं। पुराने ज़माने की वो झलकियाँ मिलती हैं जिन्हें हम देख नहीं पाए। आइए, मैं मिलवाता हूँ आपसे कलायत, जिला कैथल के रहने वाले एक बुजुर्ग ऋषिपाल जी से। श्री ऋषिपाल राणा एक सामाजिक व्यक्ति हैं, जो बहुत ही मिलनसार इंसान हैं, जो बातचीत करने के शौकीन हैं। उनसे हम आपको रूबरू कराएंगे, श्री ऋषिपाल राणा से, पुराने जमाने की कुछ बातें। राम राम बाबा। राम राम जी, राम राम। आपका स्वागत है बाबा। अरे, धन्यवाद आपका। तो बाबा, आप सबसे पहले ये बताएं कि जो पुराना जमाना था, हाँ जी। जब आप बच्चे थे, हाँ। या अपने पुराने बुजुर्गों से सुनी, हाँ। तो उस टाइम जो प्यार, प्रेम, अपनापन, भाईचारा था, बहुत बढ़िया था। तो जो लगाव था, मोहब्बत था, उसकी कुछ बातें बताएं। बहुत अच्छा था। जिस टाइम हम छोटे छोटे थे, बच्चे थे, सबसे पहले तो उनके पास शर्म थी। डरे करें थे स्याणा आदमी ते भी। ऐसा था जे कोई बच्चा गलती भी कर देता, उस टाइम कोई स्याणा आदमी आ गया, न्यू कहते, "ओए बाबा आ गया, ओए ताऊ आ गया।" अच्छा, तो वह डरे थे। जिसके पल्ला शर्म है, उसके पल्ला डर है। और जिसके पल्ला शर्म नहीं, उसके पल्ला कोई डर नहीं। फिर जे कोई बालक ने दबका देता, स्याणा आदमी दबका देता, वो डरदा घरां भी नहीं बतावा था, "भाई, फलाने ने मैं दबकाया।" न्यू कहते, "कुछ गलती करी होगी, आगे भी झिड़क मिले थी।" तो वो बच्चा सही रही करे था। अब इसा टेम आ रहा कि घर के बच्चे ने भी नहीं दबका सकता। गल्ले कहेगी लुगाई, "हे, म्हारे छोरे ने न्यू कहे बूढ़ा।" एक तो यू जो बदलाव है, यू गलत हो गया सिस्टम। पहले इसा था, कड़ी का भी होया, स्याणा आदमी बच्चे ने दबका सके था। अच्छा। किसी का भी बच्चा होया। ये तो बिल्कुल दुरुस्त, सही बातें बताई आपने। हाँ। जैसे पुराना जमाना था बाबा, हाँ, हाँ। अपने गांव में, अपनी नगरी में जैसे अलग-अलग धर्मों के, जाति बिरादरियों के लोग इकट्ठे रहा करते थे। बिरादरियां के आदमी इसे थे कि वे अपनी अपनी जगह पे सारे सही थे। बिल्कुल। जो अपनी मान मर्यादा के अनुसार रहते लोग, कोई किसी चीज की न्यू कोनी थी, ना बड़ापण था। इब तो हर जाति में बड़ापण हो गया। ओ सोचा मैं बड़ा, ओ सोचा मैं बड़ा, ओ सोचा मैं बड़ा। पहले ये चीज नहीं थी। पहले ये चीज नहीं थी। पहले चीज थी मान मर्यादा। मान मर्यादा। जो चीज थी, भाई जिस तरह न्यू देखा भाई, इस उसमें उसे हिसाब में रहता आदमी, अपने अपने कर्तव्य थे तो। अच्छा बाबा, जैसे अपना यहाँ आपने सुना, जैसे अपना देश आजाद हुआ, जब अपना मुल्क का बंटवारा हुआ देश का, हाँ भाई। तो उसमें मतलब अपने इलाकों से पाकिस्तान चले गए मुस्लिम भाई। जो मुस्लिम भाई। और वहां से मतलब बहुत से लोग, हिंदू पंजाबी भाई इधर आए। हाँ। तो जो पुराना मुसलमानों के साथ यहाँ अपना रहना सहना था, वो बहुत बढ़िया था। बहुत बढ़िया। जमा न्यू ऐन भाईचारे की तरियां रहना सहना था। ओ एक रहते, म्हारे बडेरू भी बतावे, जितने गुआंढ के थे, सबके गेला प्यार पलेस था। आंदे दुख में, सुख में, हर चीज में हमारा साथ दे करें थे। अच्छा। हमारे साथ रहे करें थे, हम उनके साथ रहे करें थे। हर जाति के गेला, सारी के गेला प्रेम था, अपनी अपनी जाति। न्यू नहीं था के हर है, जो भी हर जाति वाल्मीकि है, वो भी समाज तै जुड़ रहा था। और जी हरिजन है, वो भी समाज तै जुड़ रहा था। और जी ब्राह्मण है, वो भी अपने कर्तव्य समाज तै जुड़ रहा था। हर जाति अपनी अपनी जगह, अपने अपने काम में, ब्याह शादी में सबके जुम्मे अपना अपना काम था। ये तो आपने सही बताई। जैसे आप तै न्यू जानना चाहवा थे कि आपके जो नगर है कलायत, हाँ जी। इसमें कितने घर थे मुसलमाना के? मुसलमाना के न्यू तो मन्ने पता नहीं, ऊंजर खासे घर थे। खासे बुजुर्ग? मुसलमान, अच्छा। हाँ, बुजुर्ग। आपने बुजुर्गों से सुना उनका? हाँ जी, सुना है, देखे तो है नहीं हमने। तो उनका कोई जैसे कोई ऐसी कोई बात, कोई ऐसा किस्सा हो जो यहाँ मुसलमान रहा करते, उनमें किसी व्यक्ति का बारे में कुछ बता सको, उनका भाईचारा कैसा था? उनका भाईचारा ऐसा बढ़िया था, जमा ऐन कोई मतलब नहीं, माँ ने माँ समझे थे, बहन ने बहन समझे थे, बेटी ने बेटी समझे थे। और उनकिया ने भी ये समझे थे गांव वाले। हाँ। जो कुछ है, कोई फर्क नहीं था। सिर्फ या तो एक वक्त की इसी बात, इसी चाल हुई, इस वक्त ने खेल बिगाड़ दिया। और नहीं, कोई द्वेष नहीं था, कोई वास्ता नहीं था, कोई कुछ नहीं था। अच्छा। तो जो इसमें जो भी है, बस यो वक्त ने खेल करना था, और इस करके उसमें बस वो ही है उनकी मार काट। बतावें, लुगाई रोए करे थी, बतांदी बतांदी। न्यू न्यू थी, वह फलानी थी, वह उनके ते थे, तेलियां के ते थे, उनके ते थे। कौन कौन से बिरादरी के मुसलमान थे आड़े कलायत में? कई सारी बिरादरी थी। जैसे कि? तेली भी थे, हाँ। शेख भी थे, अच्छा। और जी वह भी थे, या लीलगर थे। अच्छा। और जी, इद्दू नट था, एक मशहूर था हमारा। अच्छा। सरदारी हुई है, मशहूर हुई है जमान। दूर दूर लग सारे घणखरी जगह यूपी में भी मशहूर थी। आज भी सरदारी वाली कलियात भी बाजी। तो जी, तो उसके बहुत अच्छी थी। मैं जो मैं उरे रहती, उनका भी इसा बुआर था कि जमी ऐन ब्याह सगाइया में, खुशी में किसी ने कुछ दे दिया नहीं, सबके प्रोग्राम करे करें थी। कोई बात नहीं, तेरा नहीं ब्याह होता है, जे देने का ना दिए, फिर भी प्रोग्राम करे करें। अच्छा, उस टाइम पर भी? उस टाइम पर। बहुत बड़ी बात है। बहुत बड़ी बात थी। तो इद्दू नट जो मशहूर खिलाड़ी थे, पहलवान थे, हाँ, पहलवान। उनकी कोई बातें बताओ। इद्दू का कैसा, मतलब, एक प्रकार की सोच थी, विचार था, व्यवहार कैसा था? बहुत बढ़िया व्यवहार था, जिसके साथ था उसका पूरा साथ देता। कोई किसी किस्म का कोई वह नहीं था, किसी का खा के गरीब का न्यू को नहीं था। जे वाह वो समझ ले भाई, वाह दिहाड़ी वाला ने दिहाड़ी देता, उस वाला ने वाह, उसके आदमी थे, खेत बोए करा था, अच्छी माइस थी उसके, सारी चीज का साधन था, पीसे का कोई कमी नहीं थी उसके धोरे। तो सीरी ने कहंदा, भाई, हाँ, या कितनी फसल है अपनी? इस हो जाएगी जी 400 मन, 500 मन, मक्की, बाजरा, जो भी था, अक 200 मन। अच्छा, इसका हिसाब ले लिया अपने का, इसमें मैसन छोड़ दे। न्यू का न्यू उसका हिसाब दे दे रहा, इतनी है। अच्छा। बहुत बढ़िया प्रोग्राम था, बहुत अच्छे थे। फिर बाबा, जो प्यार प्रेम था नहीं, फिर लोगों में जैसे एक प्रकार की फूट कैसे पड़ी, मन कैसे पाटे? मन पाटे लोगों के वक्त न पड़े। अच्छा। जिस वक्त वक्त भी आवे है, उस वक्त सारा खेल बिगड़ जाए आदमी का। अच्छा। एक वक्त ऐसा आया था, इस हिंदू मुस्लिम में ऐसी दराड़ पड़ी थी, जिसने के देश का नाश कर दिया। नहीं तो म्हारा देश बहुत ऊंचा होता। पाकिस्तान भी तो म्हारा है। बिल्कुल। पाकिस्तान करते दूसरी जगह था रहा। सारा पंजाब था। सही बात। सारा पंजाब था। हाँ, पंजाब सूबा सारे में। उनका जान का नुकसान हुआ बाबा, जो यहाँ से मुसलमान थे। देश का नुकसान है। जो होया है, देश का नुकसान होया। अलग होए हैं। उनने अंग्रेजां गेल्या होई, जद अंग्रेजां गेल्या आजादी ली, साथ दिया मुसलमानां ने। हाँ, वो भी लड़े। वे भी लड़े हैं, देश के लिए लड़े हैं। फिर उनने साथ दिया, सारी बातें। या बात नहीं है कि मैं नहीं दिया। तो जद उनने फिर उस वक्त अंग्रेजां के साथ होया, अंग्रेजां की आजादी में जद इनका साथ दिया, फिर वह भाई थे जद तो साथ दिया। बिल्कुल। एक वह मुसलमान घणखरे म्हारे में तो बनी हुई है। हाँ, बिल्कुल, ये भी सही। या तो किसे ने पंडित ने पाणी पी लिया, ये निर्मल है। म्हारे पंडितां में तै निर्मल मुसलमान है, उरे कराड़ खैर उरे कहीं है, ये, अच्छा, म्हारे हैं। अच्छा, ही नहीं निर्मल मुसलमान। पाणी पी लिया। हाँ, उनका। उनका पाणी पी लिया, तो कह दिया, भाई, हम तो मुसलमान बन गया। हमला अपना वाला जो, हाँ, अलग, दूर ये होटल पर सारे नहीं पीवे, बेरा नहीं कौन कौन पी लिया। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। क्यों नहीं करते? हमला अपनी बस या जो या भी थी, या गलत थी। या जो छुआछूत, हाँ, जो या छुआछूत थी, इसने देश का घणा नाश करया। म्हारे है, म्हारे एक बाबा ने जाटणी ब्याह ली थी। आज म्हारे 34 गाम होंदे। अच्छा। और 22 गाम तो है परां नै हिसार कानी। उसके दादी के, जो वह ब्याही थी, उस दादी के म्हारे तीन लड़के हुए थे। बड़ा का नाम मुगला था। मुगला ने आण के पाई बसाई है। अच्छा। मुगला ने पाई बसाई, उठै उनके गेल्यां कोनी रची। हाँ। मुगला ने पाई बसाई, जब 12 गाम तो मुगला के हैं। पाई आली यार तेरे यहाँ बड़सीकरी, बड़साखरी, सारे ये तेरे, यो के कही करे, यो सिरदा सरदा। हाँ, भाणा सिरदा, भाणा सिरदा रसोला, ये सारे 12 गाम पाई के, ये बाबा मुगले के हैं। और जी 22 गाम रह गए उठै। अच्छा। दोवां के। ये गाम म्हारे थे। ये बिरादरी में तो, बिरादरी की कमजोरी हुई है। हाँ, मतलब अपनी एक कमी रही उसमें। अपनी कमी रही है। और इब भी हम तो जो सही है, वो तो अपने भाई समझे, हम तो अपने भाई समझे, आज भी म्हारे भाई है। और पहला भी म्हारे भाई थे। हाँ। जद भी ते गए हुए तो म्हारे हैं, खून तो एक ही है। बिल्कुल। एक और बताओ बाबा, जो उस टाइम का जमाना था, जैसे उस टाइम पे अपना मजदूर थे, खेत मजदूर, सीरी थे, हाँ। किसान था, हाँ। उनके संबंध कैसे थे? उनके संबंध जो सही था, उसके सही संबंध थे। अच्छा। ईमानदारी इतनी थी, चाहे नाज में छोड़ दिया, घर में छोड़ देते, बैयर छोरियां तो रह भी। मैं न्यू के न्यू सुच्चे रहते, जो सही आदमी थे। देखे, गलत तो सारी जाति में हुआ है। एक वो आपका जो सीरी था, आप कहानी बताया करो, क्या नाम था उसका? पल्ला। अच्छा, उसकी क्या बात बताई थी आपने एक बार बढ़िया? उसकी यही बात थी, उसकी थी, वो तो 27-28 साल रह गया म्हारे। अच्छा। फिर उसने कदे भी रोटी, साग भी तोड़ ल्याया, जो उरे ल्याया, घरां नहीं ले गया वो आप। अच्छा, इतना ईमानदार आदमी। इतना ईमानदार था। न्यू कहंदा उरे, न्यू कहंदे, घरां कहंदे, "ताऊ, घरां ले जिए।" "मैं तो उरी खा लूंगा, घरां अपने आप ले आवेंगे तोड़ के।" अच्छा, अच्छा। इतना था, उसने कदे नहीं। लालची नहीं था? लालची नहीं था कुछ। अच्छा। पर बिना उस मालिक तै कह के कुछ ले गया, फिर न्यू नहीं एक पैसा का भी कदे बेचारा ने नुकसान करया हो। अच्छा। हाँ, म्हारे उरे रह के गया। अच्छा। हाँ, 26-27 साल रहना कोई शान नहीं है। बड़ी बात है। मतलब पुराने जो भाई नहीं रह सकता किसान था। के, सही को, हाँ, हाँ। किसानों के और जो मजदूर के सीरी के संबंध है, वो भी प्यार प्रेम पूर्ण बड़ी संबंध है। प्यार प्रेम के थे, दुख सुख के सीरी थे, सीरी भी दुख सुख के सीरी थे। और जी, जिम्मेदार भी उनके दुख सुख में सीरी थे, कुछ भी बात हुए थी, खड़े हो जन मेरे पछ थी आपस में, दूसरा तंग करे करा था, क्यों करे था इसने तंग भाई? आप वो ही करें थे उनकी मेर में खड़े, बंडे हुए थे भाई, यू म्हारा, यो म्हारा है, लागी थे, सारी चीज, मतलब आपस में मेर पचिया थी, यू तो म्हारा। जो कोई बात इसी आ जेती, ना भाई, इसके गेले नाजायज क्यों कर रहा? तो वो यह मेरे पछ थी। एक वो जो पुराना जमाना था बाबा, उस टाइम पे, उस टाइम खाना, ओढ़ना पहनना कैसा था? ओढ़ना पहनना सादा। अच्छा, किस चीज का ओढ़ना पहनना था? चौसी, रेजा। अच्छा, हाँ, यह थी। चौसी और रेजा था? रेजा, चौसी। हाँ। और जी, फिर चल रही थी, हम छोटे छोटे हे थे, लीलन चाल गई थी। लीलन का कपड़ा? लीलन का। अच्छा। लीलन कही करें थे, फिर उसके लिल्ली लीलन का कुर्ता समया ले करें थे। अच्छा, फिर जो से सकीन थे, चांदी के बटन लुआ लें थे उसमें। अच्छा। जंजीर लगी हो इसके, उन बटना का गुंडी आले, दो ही पासा काज हो जंदे, मैं गुंडी पड़ जंदी, बस वो जो से सकीन था, मैंने देख्या, मेरे बाप पे भी देख्या मैंने। अच्छा, अच्छा। हाँ, मेरे बाप ने जदे मैंने देख्या था, पर उसकी गुंडी काट के कर दे, दो ही करें थे, जद उन बटना ने काट देते। फिर और वो खान पीन का क्या होया करता? खान पीन का तो पूछा ही ना, बस हुआ तो चीजें नहीं मिलती। वो क्या क्या थी? कि बस घी, दूध, दही, धार ले ले, अर खेतां में भी बिनासती 12 महीने। ईब आजकाल आण गए। ईब लग तो पील चालदी। पील जेठ में खत्म हो लेंदी। ये सारा जेठ पील क्या थी बाबा? पील जालां के लागे करे थी। अच्छा। अंगूरां बरगी। अच्छा। हाँ, जिस तरह अंगूर तो बड़ा है, पील मड़सी छोटी होवे थी। धौली पील, लाल पील, हरी पील, काली पील। सारी, अर बड़ी मीठी, बड़ी स्वाद लागे करे थी। पील खांदे, बिंजू खांदे। फेर इसके बाद राम बरसिया, गलोट हो जे करें थी, वो धरती में होए करें थी। अच्छा। ईंस पतिया। हाँ। और जी, पीपल पतिया, सुई पतिया, और जाल पतिया, वे गलोट होए करें थी। वे इस तरह ही लिकड़े करें थी, वे बेल नै खोद के तले तै, हम लिकड़ियां गेला उन गेला खोद दे, और फिर उसनै काढ दे, और वा खांदे। इसी थी, ठंडी लागे करे थी। तीस भी लागे थी वा पियां पीछे। दोपहरा लग पाणी पीण की करसावां कोई जरूरत नहीं थी। और उस टाइम पे फसल कौन कौन सी होया करती? फसल चणा, सिरसम। अच्छा। और जी गुआरा, गुआर, सामणी में होंदा गुआर, बाजरा, जुआर, मक्की, और जी ये बाड़ी, ये फसल होई करें थी। ईख, गन्ना, फेर करसा में कणक थोड़ी होए करे थी। चणा और सिरसम ज्यादा होए करे थे। मसरी, उड़द, उड़द सामणी में होए करे थे। अच्छा जी, उड़द दाल के घर अपना दाल राख लेंदी, घर का ही खाणा था सारा, चणा भी घर का था। और उस टाइम का जो बाबा यो था, मतलब के बोल्या करें, जैसे अपने त्योहार कैसे थे? त्योहार बहुत बढ़िया। त्योहार का सब आपस में जो था चीज लेवें देवें थे त्योहार नै। न्यू कही करें थे, आदमी बुहार आ रही है जद आ रही है, और त्योहार आ रही है जद आ रही है। भाई बुहार जिसका लेणा देणा हो सही करो, अर त्योहार आ रही है जद आ रही है, त्योहार नै जे तो मेरा पाइया चीज भेजेगा, मेरे पै पाइया नहीं पुग्गा, जे छट्यांक तो मैं भी भेजूँ। अच्छा, ये था। हाँ, ये था। वो उसके आज के चीज है, न्यू है। अब उनके तो कोई नहीं है, जा उठ दे का, बालक खा लेंगे। इसा सिस्टम था पहला। लासी लेण भी आए करें थे, जड़ै न्यू कह दें थे पड़ोस में, अक इनके दूध कोनी होंदा, ब्याह होएगी इसके में। लासी ले देंदे, छाणी लगाई, घी गेर देंदे, बालक रोटी चोपड़ ली। वाह जी वाह, वाह जी। इतनी बढ़िया नीति। इतनी बढ़िया नीति थी उन लोगों की। एक त्योहार कौन कौन से थे बाबा? त्योहार आजकल तो समझ ले जेठ नै छोड़ के तीज मने करे थी। अच्छा, तीज अच्छा त्योहार था। साढ़ में आए करे थी नौमी। नौमी, साढ़ की नौमी। हाँ, साढ़ की नौमी। अच्छा। फिर उसमें आए करे थी, तीन नौमी मने करे थी। अच्छा। इनने खीर बने करे थी, पूड़े बने करे थे, खीर पूड़े, हाँ। बालक ते हम कूदण लाग जे करें थे, खीर पूड़े खावांगे। अच्छा जी, फिर सब सीरी नै उसनै त्योहार बने करे था, जद जिस तरह नौमी है, आए महीने मतलब नौमी मनदी, कोई पणवासी मना लेता, कोई मौस मनावे था, महीने में दो बार तो खीर जरूरी थी बननी। अच्छा। खीर बने करे थी जे, सीरी जोन सा घरां भी रोटी खाए करे था, उसने न्यू कहे करे थे, "भाई रोटी आज भी खाइए," खीर बने करे थी। और घरां पहला सीरी नै खड़ा के गेला ही अपना, फिर टाबर नै भी अपना गेला खांदा, तो गेला खड़ाए करे थे। अच्छा। तू रोज रोटी अपना घरां खाओ जाके। तो जी उस दिन त्योहार के दिन उठी खड़ाई करें थे, आज रोटी घरां उरे खा लिए भाई। वो जाणते था भाई कुछ बने रहे आज साथ है। तो जी इसे बात है। तो फिर उसमें बाबा ये तो बता ना, उस टाइम का जैसे लोगों पे पैसा धेला की क्या स्थिति थी, क्या पैसे थे? नहीं पावा था जद, पैसा तो किसे ना पावा था जद। अच्छा, नगद रुपये नहीं हुआ? ना, नगद रुपये कोनी थे। अच्छा। बहुत बड़ी मुश्किल, पीसा नहीं मिला था। पीसा किसे आदमी पे पावा था, पीसे की स्थिति नहीं थी। फिर काम कैसे चलाओ थे लोग? काम उन लोगों में श्रद्धा थी। न्यू देख लिया नहीं, इसका काम अटक गया और तेरा ब्याह है, तने चला दिया, सहज सहज करके कदे डांगर बिक गया, कदे बछड़ा बिक गया, कदे कुछ बिक गया, सहज सहज करके उसका तार दे। उस टाइम बाबा ब्याज पे ल्याण का रिवाज भी था? ब्याज था, 1.5 पीसे का। अच्छा। ना, उसका 1.5 रुपये का। अच्छा, 1.5 रुपया सैकड़ा? हाँ, 1.5 रुपया सैकड़ा। सूदखोर थे गाम में? अरे हाँ जी। अच्छा। पूरे यार ना जमा एक तै एक पड़्या था उरे तो। अच्छा। हाँ, बहुत दूर लग बणन चाले करा था। अच्छा। हाँ, सेठ थे बड़े बड़े। अर जी, 3 साल में हिसाब हुआ था, इब तो 6 महीने में हिसाब करे मंडी में। अच्छा। 6 महीने में हिसाब है, ब्याज पे ब्याज लग गए। 3 साल लग नहीं, ब्याज पे ब्याज लग गया था। अच्छा। 3 साल में फिर म्याद बदले करें थे। अब भाई तेरी म्याद लवा लाग रही है। फिर वो कुछ न कुछ दे के उसने, जिसा भी है सारा नहीं पुग्गा था, कुछ कुछ दे के हिसाब बदलवा देता, फिर वो ब्याज की पूंजी उसमें जुड़े करे थे। सेठों का रवैया कैसा था? सेठों का रवैया बढ़िया था। अच्छा। हाँ, तो उनसे बढ़िया थे, उनका तो बढ़िया ही था। तू देख ले भी सारी राखी हूँ आदमी। सेठां ही गैल चाले करा था सारा खेल और के। अच्छा। हाँ। तो बाबा, आपने कई बातें बहुत अच्छी बताई, जैसे कोई आप पुराना जमाने की कोई बात, कोई कहानी या कोई बात सुनाना चाहो? पुराने जमाने की तो कोई सी पूछ ले बात, तो इब बखत की इसी बात हो है। या महाभारत ने ले ले, या और ले ले किसे की भी। अपने गांव, अपने देहात की कोई लोकल बात, जैसे कोई। लोकल बात न्यू है, जिस तरह ही वो अपने कल्याथ है। कल्याथ का ऐसा रवैया था कि जो भी आवे थे कुछ गांव गुआंढ इकट्ठे होवे थे, तो फैसला कल्याथ होए करा था हमारा चौंतरा पे। 360 का मान्या चौंतरा था। इस पे झूठ नहीं बोल रहा था। कोई भी बात होंदी, चौंतरा में आगे मध्यान होए करा था, तले बैठ जे करें थे, कई कई गांव इकट्ठे हो जे करें थे। न्यू कहते, "चलो भाई, फैसला कल्याथ।" तो उसमें उठ बैठ जांदे, तो जे कहंदे, "ला भाई, चौंतरा में नेम कर इस बात का।" वो उठी निर्णय हो जाता, नेम नहीं करा था कोई। मतलब झूठा नेम नहीं दिया करते? झूठा नेम नहीं देता कोई। अच्छा। उसे वक्त निर्णय हो जाता चौंतरा में, अरे नेम देता जो उसने भुगतना पड़ेगा। बस फिर। पंचायती आदमी कैसे थे? पंचायती आदमी बढ़िया थे। अच्छा। हाँ, जो भी निर्णय करे करें थे किसी बात का भी। न्याय था? न्याय था। अच्छा। हाँ जी, न्याय बिना नहीं हुआ था। बस जिस वक्त कोई भी बात आवे थी तो खोटल ना खोटल कहे करें थे, और जी दोषी ना दोषी मानने करें थे। और जिसका नहीं दोष था उसने दूध और पानी छान के जद बात करे करें, जदे चल रही थी। जिस वक्त या खत्म होने लग गई, ये सौदा टूट गया। और बाबा, उस टाइम पे मनोरंजन के साधन क्या थे? मनोरंजन के साधन थे, सांग थे, गीत थे, जोगी थे, जोगी गाए करें थे, मैंने देखे हैं गांदे। आपने जोगी गांदे देखे? हाँ, जोगी गांदे देखे हैं। कौन सा जो, अच्छा, सारंगी वाले। हाँ, रामदिया जोगी आए करे था। कहाँ से थे रामदिया जोगी? वो न्यू तो राजस्थान कानी तै आए करें थे। अच्छा, के गाया करदे वो, कोई भजन या गीत? किस्सा। किसका किस्सा गाया करदे वो? जिस तरह अमर सिंह राठौड़ का, रांझा हीर का। अच्छा। वहाँ पर रांझा हीर का किस्सा बहुत सुने करें थे, बाड़िया में गुआए करें थे। न्यू कहे करें थे, जे रांझा का किस्सा सुनेगा ना, तो जी बाड़े में अमल चैन होगी, बाधा होगा पशुआ में भी। खेद नहीं आओगा पशुआ में। अच्छा, हाँ, खेद नहीं आवेगा। सारे मतलब इस चीज ने चाहे करें थे। अच्छा, फिर वह जिस तरह जानी चोर का, नर सुल्तान का खिस्सा, इस तरह ये सारे खिस्से सुनांदे। एक बाबा जल्ला था, उसका खिस्सा। वो बाबा जल्ला म्हारा मेरे तो 15वीं पीढ़ी में था, ब्रास वाली डाम में मरया था। अच्छा। साला गेल्या लड़ाई होगी थी ब्रास वाले की, साला था ब्रास में, बादशाह का साला, उनकी छेड़छाड़ होगी, फिर वो लड़ाई होगी उनकी। उस लड़ाई में फिर वो ब्रास वाले की साता में गया था डाम में, फिर तोप के गोले गेल्या फूक्या था। होते। हाँ। और वो बाबा, जैसे ये सांगी कौन कौन से थे, कौन सा सांग देखा आपने? मन्ने चंद्रबेदी भी देखा, अच्छा। धनपत का भी देखा, देखा तो एक रहेगा धनपत का। हाँ। अच्छा, लक्ष्मी मांगे मरता, मांगे हम जा मरे थे, मांगे मरे आज। लक्ष्मी मर तो पहला ही मर लिया। अच्छा। हाँ, लक्ष्मी नहीं देखा मैंने। अच्छा जी, नसरू मीर का सांग देखा, सबसे पहला नसरू मीर का सांग देखा मैंने। अच्छा। हमारा गौशाला में आ रहा था। सबसे पहला 5 साल का था उस टाइम मैंने नसरू मीर का सांग देखा। मेरे बाल उतरे। और तो न्यू लागे कहण, मन मेरे लेखे तो ये लगाई नाचे, ये भाई, इनके भी बाल उतरे होंगे, म्हारे भी लगाई नाचे थी। मैं कहूँ, मेरा बाप गेल बग ग्या छोटा हा, मैं फिर कह दूँ, हम अपने बाप ने मियाँ कहे करा दे, "मियाँ, इनके गुलगुले तो बने ही नहीं।" उन्हें दो तीन बार तो दबकाया, फिर मेरा थप्पड़ मारया, सब सुनने देंदा बैठदा। बड़ा प्रेम भाव था, उसने सांग करया। नसरू। नसरू मीर यूपी का था। अच्छा सांगी था। अच्छा सांगी था। अच्छा जी, फिर सांग देख्या मन्नै, महावीर व्यास का देख्या, रामकिशन व्यास का देख्या, चंद्र बेदी का देख्या, जियालाल का देख्या, और जी और यहाँ फिर तेरे इंदर अंदर, और फिर तो बहुत आगे थे यहाँ। अर यो राम शरणा है, मौड़ी आला, ये भी देखे। सांग तो बहुत राजस्थान का था, एक तगड़ियाना लग गए सांग देखण तो हम। सांगा की बहुत शौकीनी थी, आज भी शौकीनी है, आज भी सांग होण लाग रह्या उरै, ब्याणी की संस्था का हरया, 10 दिन, 12 दिन हो गए उसने होंदे ने। पूरे गांव में एक ब्याणी की संस्था आंदी, लड़कियां की, उनकी आए भी तो मैं दिखा के गए थे, तो जी वा चल रही है उरे। अच्छा बाबा, आज का जमाना में आप जैसे बुजुर्ग के महसूस करो आज? हम या महसूस करा भाई, आज के जमाना में एक तो प्यार पेच नहीं रहा, ना तो आदमी आगे रहा, ना बैठना, एक गाती हो गई। गाती कैसे? गाती मतलब पहला जोड़ है, जड़ा बैठे करे था, जिस लवा खा पी ले था, उसका बुरा नहीं तके था। बिल्कुल नहीं, न्यू कहे करे था, उसका पहरा दिए करे था ना भाई, इस घर का अन्न पानी का राख्या। अच्छा, आजकल इसे हो रहे हैं, मन करे जड़ा खावे पीवे, ओठी मन करे माड़ा कर दे। अच्छा। या चीज बहुत होगी। अच्छा, या चीज चाहिए नहीं। जिस जगह आदमी खावे पीवे, बैठे, प्यार पेच है, तेरे गिल्ले प्यार पेच है, के पड़दा मेरा तेरा? सही ना, उसका माड़ा नहीं करना चाहिए। माड़ा नहीं करना चाहिए। जे भला भी नहीं होवे असल तो भला करो उसका जड़ा भी। फिर भला नहीं आवे, कम से कम माड़े ते तो बचो। म्हारा बाबा कही करे थे बात। जिस घर का खा पी लिया, जे उसका कदे भला भी नहीं होवे, तो उसकी बुराई ते तो बचो आदमी। इतना तो जरूरी चाहिए। अच्छा, तो बाबा, आपने समय दिया, आपका बहुत बहुत धन्यवाद। और हम इसी सीरीज के तहत आगे भी आपसे इसी तरह से मिलते रहेंगे और दूसरे बुजुर्गों से भी बातचीत कराते रहेंगे। हाँ, हाँ। सभी दर्शकों से अनुरोध है कि वो कमेंट सेक्शन में जाकर अपनी प्रतिक्रिया ज़रूर दें। आप सभी का बहुत बहुत धन्यवाद।